कोई शेर पढ़ूं या को साईं असांजी ख़ुशी जी ॻाल्हि आहे ऐं हिननि जसलाणो सुहिणनि साफ़िन जन असांजे हिन आवाज़ ऐं पंहिंजे सिंधी पोशाक सकाफ़त वेस खे पूरी दुनिया में इज़हार कयो आहे। असां अर्ज़ु कयोसीं त टोपी पटका अजरक पायूं सिंधी पंहिंजी ॿोली बचायूं। लाड़ोतर कश्मोर कराची मंशुर किंझर तड़ तमाची नूरीअ जहिड़ियूं न्याणियूं निपायूं टोपियूं पटका अजरक पायूं सिंधी पंहिंजी ॿोली बचायूं। लालची लीडर सिंधी सियासी पंहिंजे रत जा पाण ई प्यासी वोट ॾेई पिया तन ॾे वाझायूं टोपियूं पटका अजरक पायूं सिंधी पंहिंजी ॿोली बचायूं। उन ॻाल्हि ते कुझु हिकिड़ियूं सुठियूं आहिनि त जॾहिं पंहिंजे हथ सां पंहिंजो पाण लुटाए हर शइ ख़तमु करे ऐं उन जे निस्बत सां हिकिड़े सुघड़ हिकिड़ो शेर लिखियो त मां हुन जो हुयुसि हूअ मुंहिंजी देवता हुई रुसे कान हा मगर मुंहिंजी ख़ता हुई मोहबत में मूंखे का ठोकर अता हुई। अहिड़ा ॿोल ॿोलियमि हेॾे न की होॾे हाणे कुझु नथो थिए ॾिठुमि पाण लोॾे बसि अहिड़ो को ॾारो डरे वेठा आहियूं ॾाढो यार हाणे परे वेठा आहियूं।